ॾिसो सिंध गैर महफ़ूज़ थी वई आहे। सिंध महफ़ूज़ न आहे, उनजी सरहदूं उन तां रोज़ धारिया टपी पिया अचनि। ॿाहिरियां गैर मुल्की माण्हू उहे असांजे गादी जे हंधि कराचीअ में विहारिया विया आहिनि। पोर्ट जो कारोबार जंहिंमें बंदर सनतूं जेके मल्टीनेशनल ऐं नेशनल कंपनियूं आहिनि गादी जे हंधि असांजे कराचीअ ते, उन्हनि धारियनि ऐं ॿाहिरियनि माण्हुनि खे विहारे यलगार कई वई आहे। सिंध गैर महफ़ूज़ आहे, उनजो दरियाउ महफ़ूज़ न आहे। पंजाब कल्ह जी अख़बारूं सॼियूं अंग्रेज़ी उर्दू सिंधी शाहिद आहिनि त पाणी जी खोट आहे, तंहिं करे पाण कणिक पोखे न सघंदासीं या कणिक पोखियल खे पाणी न मिलंदो। सिंध में हथरादू ॾुकार आहे, असीं दरिया जा वारिस आहियूं। हिन सियारे डिसंबर में कणिक जी पोखी जे लाइ पाणी कोन्हे, पीअण जे लाइ पाणी काफ़ी सिंध जे शहरनि में कोन्हे। ख़ुदि कराची शहर ऐं हैदराबाद ऐं सखर में पीअण जो पाणी कोन्हे। बिजली उहा सिंध जा माण्हू सस्ते कोयले ऐं हवा जे ज़रिए पैदा कनि था। सिंध में माण्हू बिजली ॿारे नथा सघनि। गैस पैदा कयूं था, घरनि में गैस कोन्हे। पेट्रोल गैस कोयले जी दौलत जेका ग़रीबनि जे तरक़ी ऐं ख़ुशहाली ते ख़र्च कजे उहा नथी मिले, त सिंध गैर महफ़ूज़ आहे। सिंध जे दरिया समुंड जी पैदावार खज़ाना उहे लुटिजनि पिया। अहिड़ी सूरत हाल में जॾहिं सिंध जे माण्हुनि खे जबरन आइस ऐं गुटको खाराए बुख ऐं बेरोज़गारी जे ज़रिए हुक्मरान मारणु घुरनि था, तॾहिं GSN महाज फ़ैसिलो कयो त गैर महफ़ूज़ सिंध तॾहिं आहे जो सिंध जा पुट ऐं धीअरूं जागनि ऐं पंहिंजे वतन खे तहफ़ुज़ फ़राहम कनि। घणा सूबा ठाहिण जो फ़ैसिलो था कनि। सिंध सूबो न, असांजो तारीख़ी वतन आहे। असां हज़ारनि सालनि खां मुल्क ऐं क़ौम हूं। पाकिस्तान मुआहिदे जो नालो आहे, पाकिस्तान फेडरेशन आहे। असेंबली जे ज़रिए, सिंध असेंबली जे ज़रिए ठहियो आहे। उन ते पंजाब जो कब्ज़ो आहे। पंजाब असेंबली न ठाहियो आहे पाकिस्तान। पाकिस्तान ख़ैबर पख्तूनख्वा जी असेंबली न ठाहियो। पाकिस्तान बलूचनि जी असेंबली न ठाहियो। बंगालिन ऐं सिंधियुनि जी असेंबली ठाहियो। 35 लख बंगालिन खे क़तलु कयूं हिन डिसंबर में, जंहिंखे अॼु 50 साल खां मथे अरसो थियो आहे। 80 साल थियनि पिया असांखे हथरादू तरह बुख बदहाली में मारनि। धाड़ेल असां वटि, करप्शन जो राज असां वटि, हथरादू तरह तरक़ी रोके असांखे मफ़लूज ऐं मोहताज कयो अथनि। कहिड़ो हुक्मराननि वटि प्रोग्राम आहे त पिनऊं, बेनज़ीर सपोर्ट जे नाले में पिनऊं। असां पिनणु न, इज़त सां जीअणु चाहियूं था। आबादगारनि खे चओ था फसल न पोखियो, तव्हांखे 25 एकड़नि जे अंदरि अंदरि तव्हांखे सब्सिडी था ॾियूं। असांखे सस्तो भाण डीज़ल ऐं आबादगार ऐं हारी खां उनजो फसल ख़रीद कयूं त ख़ुशहाली अचे न। असांखे पिनायो था ज़मींदारनि, हारनि, औरतुनि खे। पिनणु न, बावकार तरीक़े सां ज़िंदा रहणु चाहियूं था। खरबे डॉलरनि न, ट्रिलियंस डॉलर जी मिल्कियत आहे सिंधियुनि वटि, उहा असांखे ॾियो। असांजो सोन वसीला खसे, असांखे बुखियो मारे पिनायो था। इन पिनण ऐं मुहताजी जे ख़िलाफ़ु असां तहफ़ुज़ सिंध मार्च रखियो आहे। त अचो त सिंध जा खज़ाना, तेल, धरती, ज़मीनूं, मादनियात उहा महफ़ूज़ कयूं, उहा पंहिंजे आम माण्हूअ ते ख़र्चु कयूं। सऊदी अरब जो तेल अरबनि ते ख़र्चु थिए थो। कतर जी LPG उन मां खरबे डॉलर्स जेके आहिनि उहे कतरी शहरनि ते ख़र्चु था थियनि, त पोइ सिंध जी दौलत सिंध ते ख़र्चु छो नथी थिए। हिनमहिल वफ़ाक़ चए पियो, अॼु आउं तव्हां सां अहम ॻाल्हि मीडिया सां कयां थो, त भई असां नाणो उनजो नए सिर NFC अवार्ड जी जाइज़ो वठंदासीं। वर्किंग ग्रुप ठाहिया आहिनि। तव्हां सिंध जो नाणो खसणु घुरो था ऐं वरी असांखे बुख मारींदव। दिफ़ा मनसूबनि जे नाले में असांजो नाणो खसींदव। असांजे मथां ॾोहारी आसिफ़ ज़रदारी मढ़ियो अथव। पीपल्स पार्टी लुटमार कई आहे, ग़रीब दर ग़रीब कयो अथनि। मां जीअं अर्ज़ु कयो त 84.5 अरब रुपए जी कणिक उहा ख़राबु थी पई आहे। तव्हां उहो कणिक ग़रीबनि में खे त न ॾिनी, त उनखे खुराक जे लाइ अटो ॾियो, पर गोदामनि में ख़राबु थिए थी। रुश्वत गर्दी हली आहे। सिंध जे फूड डिपार्टमेंट इन ते वज़ीर आला खे गिरफ़्तार करणु खपे। असांजो नाणो लुटींदड़ आसिफ़ ज़रदारी, बिलावल ज़रदारी ऐं मुराद शाह खे गिरफ़्तार कयो, छो त उन्हनि सिंधियुनि खे मोहताज बणाए छॾियो आहे। इन ज़ुल्म जे ख़िलाफ़ु 22 तारीख़ अॼु हिते टंडे मोहम्मद ख़ान जी जेका शुरूआति कई अथऊं
शाह करीम को ऐं जाड़ा वाह को पंहिंजी जागरता मुहिम जी त अचो जागो ऐं सिंध जो तहफ़ुज़ कयो, पंहिंजी ख़ुशहाली तरक़ी ऐं इज़त हासिलु कयो। महिरबानी। 27 तरमीम खां पोइ ॿुधो आहे त 28 तरमीम अचण वारी आहे, उन जे हवाले सां छा मौक़िफ़? ॾिसो, आइनी तरमीमूं 26 आइनी तरमीम ऐं पीका एक्ट इज़हार जी आज़ादी ते बंदिश हुई त सहाफ़ी, टीवी चैनल ऐं मीडिया खे कंट्रोल कयो। 27 तरमीम अंधी मंडी अदलिया जो ख़ात्मो आहे, जजनि खे ख़तमु करे छॾियूं, सरकार जा गुंडा अदालतुनि में वेहारींदा, त न इज़हार जी आज़ादी जो हक़ न इंसाफ़ मिलण जो हक़ उहो ख़तमु थी वियो आहे। नई तरमीमूं जेके कनि था हुकुमरान, आसिफ़ ज़रदारी ऐं ॾोहारनि इस्तशना वरिती आहे। भई अमरीकी सदर दुनिया जो ताक़तवर माण्हू आहे, उनखे इस्तशना न आहे, उहो बि पार्लियामेंट, अदलिया ऐं अमरीकी अवाम ॾाढो जवाबदार आहे। त पोइ पाकिस्तान जा हुकुमरान जवाबदार छो न हुजनि? सिंध जा हुकुमरान पार्लियामेंट जो जवाबदार छो न हुजनि? लुटेरा आहिनि, उन्हनि पाण खे आइनी तरमीमुनि जे ज़रिए महफ़ूज़ कयो आहे। आइनी तरमीमूं अवाम जे तरक़ी, ख़ुशहाली, तालीम जे वाधारे, रोज़गार लाइ न आहिनि, चोरनि खे तोहफ़ुज़ ॾियण लाइ आइनी तरमीमूं। मज़ाहिमत कंदासीं, असां मज़ाहिमत करणु निकिता आहियूं पुरमन तौर ते, जीअं दरिया जे तहफ़ुज़ लाइ, कैनालनि जे ख़ात्मे जे लाइ निकिता हुआसीं, वरी कैनाल ठाहिनि पिया, वरी कारपोट फार्मिंग जे ज़रिए ज़मीनूं ॾियनि पिया। सो सिंधियुनि खे चवां थो त असां पुरमन माण्हू आहियूं ऐं तयारी कयूं, संदरा ॿधूं, किरोड़े माण्हू रोडनि ते निकिरूं त असांखे कब्ज़ो, बुख, गुरबत, नाइंसाफ़ी क़बूल न आहे। असां बावकार ज़िंदगी गुज़ारणु चाहियूं था, आज़ादी सां असां आज़ाद सूरत में ज़िंदा रहणु चाहियूं था। पंहिंजे वसीलनि सां असांखे पंजाब जो वसीलो न खपे, बलोचनि जा वसीला न खपनि, पख्तूननि जा न खपनि। सिंध पंहिंजे वसीलनि ते इज़त सां जीअणु चाहे थी, असांखे इज़त सां जीअणु ॾियो, अमन अमान सां जीअणु ॾियो, तरक़ी ऐं वकार सां जीअणु ॾियो। सभिनी खे दावत आहे, सिंध जे शऊर खे, सिंध जी कोमपरस जमायतुनि खे, सिंध जे गैरतमंद पुटनि ऐं धीउनि खे दावत आहे। सभिनी वटि वियो हा, जीअं तव्हां वटि आयो हा, हर जाइ ते वञा पियो, सभिनी वटि वेंदुसि।